राम राम सा दोस्तों, आपने आज एक बहुत ही अच्छी एक ज्ञानवर्धक बात सुणावां। बात है गांव रे मो दो पड़ोसी रेवता। यूं एक उण गांव रे मो कुम्हारां री बस्ती, कुम्हारां रा 50-100 घर हा। जिण मायने एक रामू नाम रो कुम्हार हो, वो बड़ो मेहनती हो और घरे साख लागोड़ी, वो बर्तन बणाया करतो और मटकियों बणाया करतो और उणी मटकियों गांव रे मो ही नी, दूसरे गांव रे मो भी एक अच्छी कीमत हूं बिकती। कोई भी व्यापारी आवतो तणो पूछतो पूछतो आवतो, भाई रामू कुम्हार रो घर कियो है और उठे जाऊं, मारे मटकियों खरीदणी है। अब उण रामू रे हामे एक घर हो, वो रामू रे कोई पड़ोसी हो, वो हमेशा रामू री बुराई करे और रामू कोई भी आपरे अच्छो काम करणो चावे तो वो गांव रे मो रामू री हमेशा बुराई करे, हमेशा रामू री कटमी ही करे। यानी आदमी ने अगर पड़ोसी बुरो मिल जावे नी, महात्मा हात प्रकार रा सुख बताया है कि पहलो सुख निरोगी काया और दूजो सुख है घर में माया। हेंगों पहलो सुख है मिनख रो शरीर है जको हाजो हुरो होणो चाहिए। और पसे घर रे मो रुपया टका वे तो बे अच्छा लागे। और जड़ तक शरीर हाजो हुरो नी वे तो रुपया टका, मैन मालिया, धन संपत्ति सब बेकार है, एड़े कोई काम रा नहीं है। अगर मिनख रे शरीर हाजो होतरो है, शरीर ठीक है, तो हेंग चीजों हकरी लागे। इण वास्ते पहलो सुख निरोगी काया और दूजो सुख है घर में माया। तीजो सुख है पुत्र आज्ञाकारी, यानी औलाद हपूत होणी चाहिए। और चौथो सुख है घरे पतिव्रता नारी। घर रे मो नारी पतिव्रता वे और पतिदेव कोई भी काम भळावे, उण काम रो कदी मना नी करे और हमेशा कंधे हूं कंधो मिलान उणरो सहयोग करे, हर काम रे मो हाथ बटावे, वा ई एक पतिव्रता नारी है। और पांचमो पाड़ोसी परमेश्वर रे जोड़े। अब पाड़ोसी ने परमेश्वर बतायो, परमेश्वर नाम ईश्वर रो है। अगर पाड़ोसी भलो वे नी, तो वो भगवान रे बराबर है। और मिनख ने पाड़ोसी मोळो मिल जावे, तो जिंदगी भर रो आप जणो रोटी खाणी बहुत बड़ी दोरी हो जावे। एक महात्मा कोई दोहो लिख्यो और उन्होंने लिखे कि सगो मिल जावे स्वार्थी, सगो मिल जावे स्वार्थी और पापी मिले पड़ोस, गुरु मिल जावे लालसी तो ओ कर्मों रो दोष। अब हैंग अगर खराब मिल जावे नी, तो पसे समझणो इण मिनख रा कर्म ईज बोदा है, कर्म ईज मोळा है। यानी पड़ोसी पापी मिल जावे, सगो स्वार्थी मिल जावे और गुरु लालसी मिल जावे, तो पसे आप जणो वो कहे नी, गुरु लोभी सेलो लालसी, हिलमिल खेले दाव, अरे दोनों ही वे डूब मरे न बैठ पत्थर की नाव। यानी तो एक कर्मां रे ही दोष है। तो उण रामू रे जको पाड़ोसी हो मनोहर, मनोहर हमेशा रामू खिलाफ होतो। अब आज भी देखो कने, गांव रे मो कोई भलो आदमी अगर अच्छो काम करी नी, तो गांव रे मो किरत गुणी तो गांव वे न उठे गलियों भी वे, और वे हमेशा आड्यायों करी, यानी आडाई करी के ओ काम नी होणो चाहिए, यानी ओ मने पूछ्यो कोनी, मने भेळो राख्यो कोनी। अरे तो अच्छो काम करे तो थू हाथे ही तो है, भेळो रे कोनी, क्योंकि राखे कहूं थने भेळो राखे, थू उण काम ने होण दे कोनी। तो वो रामू रे हामे जको किरत गुणी आदमी, रामू भगवान हूं प्रार्थना करे, हे प्रभु, ए तो मारे कर्मां रे ही दोष है, बीजो एड़ा पाड़ोसी तो भळे किणी मिल्या कोनी। पर खैर, आपां रे जको इणो कहूं बंटवारो करणो है, कहूं बंटवारो लेणो है, एन आपणे तो कमावणो न खावणो है। रामू बड़ो अच्छो धर्मी आदमी हो, आए गिये मिनख ने हेलो करे, पाणी पावे, उण मिनख रो आव भगत करे, आव आदर करे और मान मनवार करे। और मिनख ने रोटी जिमावड़ी आप जणो हमेशा आडी आया करे, यानी काम ही आवे। अब यूं करते करते उन्हें जकी रामू रो पाड़ोसी वो मनोहर, और मनोहर री पत्नी हमेशा आपरे पति देव ने कहती, पति देव, रामू देख बढ़िया काम करे तो आप ही क्यों नी बढ़िया काम करो कनी। अरे आपणे काम घणा ही है, धंधो करो और रामू रे घर रे मो आप जणो हुख है तो अपने घर में हुख क्यों नहीं हो सके? थे रात रा 12 बजे लड़ाइयों करता करता हुवो और हवार रो 11-12 बजे थे जागो और हावळ जको हिनोन पाणी करो कोन जड़ थोरे बिन दिन बज जावे। यूं तो मोन को जन्म तो यूं ही थोरो एड़ी थे गमा दो। अब आ मनोहर री पत्नी मनोहर ने समझावे, पण वो मनोहर तो बिल्कुल हमजे कोनी। और पत्नी ने होमे डांटे कि थू आई है मने ज्ञान देवण वाली और थू दे मने ज्ञान, थारो ज्ञान थू थारे कने राख, मने देवण री जरूरत है कोनी। अब यूं करते करते आप जाणो उणे जको मनोहर कई कीनो, रामू रो काम कम करने वास्ते, रामू रो काम बंद करावण सारू उणी है जको माटी रा बर्तन बणावणा शुरू कर दिया। अब यूं तो पहला री टाइम रे में कुम्हार लोग ही बर्तन बणावता और रामू उणने जको मनोहर ने कदी मना नी कियो कि भाई थू बर्तन बणा मती, देख थारे वहां बर्तन बणता वे न काम होतो वे, थू थारे भलो ही करे कर। अब वो मनोहर ही बर्तन बणावे और उण गांव रे मां कुम्हारां री बस्ती खासी, कई लोग बर्तन बणावता, पण सबऊं रामू रा जका बर्तन हा वे पेट बिकता। एक बार बारू कोई सेठ आयो, उणने कई मटकियों खरीदणी ही और गांव रे मां आन पूछ्यो कि रामू रो घर कियो है, मारे मटकियों खरीदणी है। मनोहर देखते ही कह्यो, रामू रे घरे मटकियों कहूं पाणी खारे रो मीठो करे, मटकियों तो मारे घरे घणी है, थे लो री कन। अब पड़ोसी बुरो वे नी, जणो कोई हगपण करने आवे न पेट पूछे कि भाई फलाणे रे उण सोरे रो हगपण करणो है न मारे छोरी है, वो सोरो की करे, कोई धंधो काम काज करे, तबीयत वगैरह उणने ठीक है। तो बुरो पाड़ोसी हो जको सीधी आई बात करी, कियो वो मर गई आवे जको सोरो तो कोनी। अब नी ठा वे न कदी भोळे पोंत रे कोई, आप जाणो नहीं जावे तो ही वो जान गनात ने कह दे कोनी मर गई आवे, यानी हगपण ही वो होण दे कोनी। तो एड़ो बुरो पाड़ोसी तो किणी नी मिले। अबे जको उण सेठ ने कह्यो, मटकियों तो मोरे उठे घणी है, जणो उण सेठ जवाब दियो, ए मनोहर, रामू जकी मटकियों बणावे है नी, वे मटकियों बजाव तो एक अलग आवाज दे, और मैं वे मटकियों बेसूं, जणो एक ही मटकी मारे लारे को रे ने पूरी पूरी बिक जावे, और मिनख पेट हूं ले, इण वास्ते मने रामू रे घर री मटकियों ही चाहिए। और यूं करन वो तो सेठ तो रामू रे घरे गयो और बा मनोहर री पत्नी मनोहर ने के भळे बेइज्जती करवा दी। अरे थोऊं वे कई कोनी, थे हमेशा मिनखों कनूं मायना पड़ाओ, बेइज्जती कराओ। अरे मारो कहणो मानो, थे कोई अच्छो काम काज करो, अच्छो धंधो करो और थे किणी बुराई मत करो, किणी भूंडो मत चाहो, क्योंकि थे हमेशा लोगों री बुराई करो। के नी, तू कर वही, भगवान के तू कर वही जो मैं चाहता हूं, होगा वही जो तू चाहता है। अरे तू करता तो वो है जो तू चाहता है, लेकिन होता वही है जो मैं चाहता हूं। भगवान चावे जकीज वे, मिनख रे तेवड़ियोड़ो काम कदे कोन वे। वो कहे कि नर सीती रीति रवे हर सीती तत्काल, नर सीती रीति रवे हर सीती तत्काल। अरे बलि सावतो स्वर्ग ने पठा दियो पाताल। राजा बलि स्वर्ग लोक रो राजपाट सावतो, लेकिन भगवान महाराज उणने आप जाणो पाताल रे मों भेज दियो। तो मिनख रे तेवड़ियोड़ो काम कदे ही नी वे, और भगवान सावे नी वही काम वे। इण वास्ते हमेशा शुभ कर्म करना चाहिए, हमेशा अच्छा काम ही करना चाहिए। कोई मिनख रो कदे ही बुरो नी होसणो। यानी आप भला तो जग भला, आपे भला हो तो जगत भलो है, क्योंकि आपे किणे बुरो नी करो तो अपनो बुरो करणियो कोई है। और वे रामू रा है जको बर्तन वो खरीदन लेन गयो। अरे मनोहर मन रे मों विचार देख्यो, रे मारा तो बर्तन ही नी बिके, लेकिन अठी गांव रे मों बेसूं। अब उण गांव रे मों कई है कि उठे रा जको राजा है नी, राजा री एक राजकुमारी वा बड़ी घमंडी और मिनख ने अभिमान हमेशा ले डूबे, क्योंकि इण संसार रे मों सबों बड़ो पद है नम्रता रो। जिण कने निवण पद है नी, वो मिनख इण संसार रे मों सबों बड़ो है। और महात्मा कह्यो भी है कि नमण बड़ी संसार में, नहीं नमे सो नीच, अरे निवे नदी रो रूंखड़ो, वो रेवे नदी रे बीच। हाँ, निमे जो आंबा आंबली, निमे जो दाड़म दाख, अरे इरंड बिचारो क्या नमे, ज्योरी ओसी कहीजे साख। नमण नमण में फेर है, मत समझो एक समान, अरे दगाबाज दूणो नमे, पसे शेर सीतरो कमाण। नमे शील संतोष, नमे शील संतोष, नमे सतुरगुण नारी, अरे नमे तीर कबाण, नमे गज बैल असवारी। कंसन नमे, सोनो नमे, अरे दान दे जद दातार नमे, अरे सूको लकड़ो अबूझ नर वो भाग पड़े पण नी नमे। हूकोड़ो लकड़ो वे, वो अबूझ नर वे, वो भाग जावे पण नी सो कदी नमे कोनी। नमे कुण? नमे जो ज्ञानी गुरु मुखी। नमे जो ज्ञानी गुरु मुखी, नमे कोई सतुर सुजान। अरे कैसो वो नर कैसे नमे, ज्योंरे सिर गठड़ी अभिमान। जिणरे माथे रे मो अभिमान री गांठ वे नी, वो कदी नी सो नम नी सके, क्योंकि इण संसार रे मो नमे बिना तो कईं प्राप्ति नी वे। नमे बिना गुरु कनूं ज्ञान प्राप्त नी हो सके। नमे बिना आप जणो किणो प्रेम नहीं कर सको, और नमे बिना माता पिता रे कनूं आप आशीर्वाद भी प्राप्त नहीं कर सको। उण वास्ते आपने नम्रता राखणी जरूरी है, और नमो नी जणो आपणा बेड़ा पार हो जाए। पर राजकुमारी ने बहुत बड़ो घमंड हो और अभिमान किणो ही नहीं हाल्यो है। आप जाणो, अभिमान से जात है राज तेज और वंश, अरे तीनों ताला दे गया और रावण कौरव कंस। अभिमान करता वे मोटा मोटा गया परा, जकों रो पतो ही को लागो। मोटी बोंधता पाग झरोके झाकता, अरे तुरियों तेज हजार सोवटा डाकता, लारे चढ़ती फौज नगारा बाजता, हाँ बाजिंद उनको खा गया काल, वे शेरों ज्यूं गाजता। ज्योंरी शेर ज्यूं दहाड़ पड़ती, हाका करता जणो जमी धूजती, जका ई इण मिट्टी रे मों मिल गया और अभिमान ओ किणो हाल्यो कोनी। राजकुमारी बड़ो अभिमान और हाथे चार पांच सहेलियों ने ले ली, 10-20 सैनिक ले लिया। सर्दी रो मौसम हो, ठंडी ठंडी हवा वाजती और झिमझिम झिमझिम माथे बरसात रो मौसम बण्योड़ो और बरसात भी बरती। राजकुमारी रे नेम हो, हर 7 दिन में एक बार बा भ्रमण करने वास्ते जावती, आपरे नगरी हूँ कुछ दूर तक जावती। अब राजकुमारी भ्रमण करने वास्ते गई, और जोरदार बरसात हुई। बरसात रे मों ठंडी ठंडी हवा वाजे और हवा हूँ राजकुमारी रो शरीर पूरो ठिठुर गयो। राजकुमारी ने इतनी सर्दी लागण ढूकी, अब वा बड़ी दुखी होण लागी और आपरे उण सखी सहेलियों ने कह्यो, सहेलियों, अब तो कोई छोटी छोटी झाड़ी भेळी करो और लकड़ियों भेळी करो, आग लगाओ, तो तपों, कईं शरीर में जान आवे तो कईं ठा। पर वे तो झाड़ी तो सब भीग चुकी। आगे गया तो कोई साधु री कुटिया ही, उणे मों महात्मा कोई तपस्या करता। और उण साधु महात्मा मों तपस्या करता कबारों कणी हेलो कियो, महात्मा तो आप जणो बोलिया कोनी, आपरे ध्यान में मगन हा। और जिनकी सुरता लागी राम से, काल जाल से नहीं डरता, अरे अधर अणी पर आसन रखता, वे साधु है अवधूता। अब साधु जका आप जणो न तो काल हूँ डरे, न जाल हूँ डरे, और वे कोई छोट हूँ डर वोने आवे कोनी, क्योंकि वोरी सुरता राम जी हूँ लागोड़ी वे। तो राजकुमारी केवे, इण कुटिया रे आग लगा दो, आ कुटिया जली जणो मैं अपने आप ने गर्म कर लेऊं और कईं है जको म्हारे शरीर में जान आई। तो राजकुमारी ने वे सखी सहेलियों समझावे, राजकुमारी जी, आ कोई गरीब री कुटिया है और आप गरीब री कुटिया ने मत जलाओ, और गरीब री हाय बहुत बड़ी भूंडी वे, म्हारो कहणो मान लो, और थे मानो तो आपे आगे हालो, भले थारो कोई बंदोबस्त करो, लकड़ियों भेळी करो मैं सूकी। तो राजकुमारी उण सखी सहेलियों ने कह्यो, रे थे मने ज्ञान देणो शुरू कर दियो, थे कुण हो ज्ञान देवण वाली? थे तो रे चुपचाप थारो धंधो करो, थारो काम करो, और मैं थाने कह दियो कि आग लगाओ तो आग लगा दो। अर वा इती बात करी, सखी सहेलियों में देख्यो भाई राजकुमारी आपों ने कहे तो आपों ने कईं करनो। और राजकुमारी कह्यो, सहेलियों उण कुटिया रे मों आग लगा दी। चारों ओर कुटिया जली और महात्मा रे माथे बे खीरा पड़ण ढूका न महात्मा जो कुटिया छोड़ बारे दौड़िया। दौड़िया न बारे जको राजकुमारी बैठी उण तप रे कने तापे। राजकुमारी तप रे कने तापे, हाथे जको 10-20 एक सहेलियों। राजकुमारी ने महात्मा कह्यो, आप कुण हो? मैं इण राज्य री राजकुमारी हूँ। ए राजकुमारी, आपने इतो बड़ो घमंड हो और थे म्हारे इण कुटिया रे मों आग लगा दी। अरे आ कुटिया मैं बड़ी मेहनत हूँ बणाई है और मैं इण कुटिया रे मों म्हारो रात बासो लूं और मैं तपस्या करूं, म्हारी कुटिया रे मों आग लगा दी। और राजकुमारी ने कुछ बहुत ज्यादा ही महात्मा कईं कह्यो और राजकुमारी ने बहुत बड़ो क्रोध आयो। ओसे मिनख ने हमेशा ज्यादा क्रोध आया करे। वो कहे नी कि समा बड़न को साइए, ओसे को उत्पात। अब महात्मा री तो कुटिया जला दी, महात्मा कोई दो शब्द नी कहवे, लेकिन राजकुमारी एक शब्द महात्मा रो सुणियो कोनी। समा बड़न को साइए, ओसे को उत्पात, क्या विष्णु जी का घट गया, ऋषि भृगु ने मारी लात। भृगु ऋषि महात्मा विष्णु भगवान रे छाती रे मों लात ठोकी थी। विष्णु भगवान कईं कह्यो, हे महात्मा, थारे पग रे लागी तो कोनी, म्हारी छाती है जकी कठोर है, बजर वे जेड़ी है। करणी लागी तो कोनी। जब महात्मा ने ठा पड़ियो कि ए बहुत बड़ा धैर्यवान है और विष्णु भगवान रे मो बिल्कुल रत्ती भर भी घमंड नहीं है। तो राजकुमारी महात्मा माथे भड़की और महात्मा ने कह्यो, इतनी दादागिरी क्यों करो और इतनी ऊंची आवाज में बात करने री कठे जरूरत है? मैं राज्य री राजकुमारी हूँ। अरे थोरे आ घास फूस री कुटिया ही, इणु मैं बहुत ही बढ़िया कुटिया कोनी, थोने मकान बणा दे दूं। थे थोरे भले पूरी जिंदगी मो बेन गुजारजो, थे होश ही मत करो। आ बात करी, महात्मा ने बहुत बड़ो क्रोध आयो। ए राजकुमारी, आपरे मो जको बोल रही हो, वो बहुत अभिमान है और वो बहुत बड़ो खतरनाक है। वो अभिमान आपने एक दिन ले डूबी। ए राजकुमारी, आपरे दियोड़ो मकान भीख में, उणु तो आ मारे मेहनत री कुटिया कहीं और मूल्यवान है। अरे भीख में दियोड़ो मकान हूँ मेहनत री कुटिया मूल्यवान है, और थारो मकान मारे नी सहीजे, मारी तो आ कुटिया ही जकी जलाई क्यों? और इतो बड़ो अभिमान है। राजकुमारी महात्मा ने जो कुछ कह्यो, महात्मा कह्यो, हे राजकुमारी, इण संत री, इण एक साधु री आत्मा थे जलाई है, इण वास्ते आप जिंदगी भर आपरी आत्मा जलती रहेला, कदे ही थोरे जको जीवन रे मो शांति नी वेला। यो करन महात्मा उठू रवाना होया। उण राजकुमारी रे हाथे ही कई सैनिक हा, उण सैनिकों ने कह्यो, भाई मारो शरीर रे माथे खीरा पड़ गया, शरीर जल रियो है, कपड़ा जल गया, और थोड़ो सो कोई पानी पाओ, मने प्यास लागी। सैनिकों राजकुमारी डरूं उन्हें महात्मा ने जको बिल्कुल भी एक बूंद ही पानी नी दियो। महात्मा उन गांव रे मो आया और उन गांव रे मो वो किरतकुणी रो घर धके ई तो हो, मनोहर रो। महात्मा उन मनोहर ने कह्यो, मनोहर, मने जको पानी पीणो है। मनोहर कह्यो, आपरे शरीर रे ओ कई हुयो महात्मा? कह्यो, मारे शरीर रे कई हुयो, मैं थने कई बताऊं। राजकुमारी बहुत बड़ी घमंडी है और मारे कुटिया रे मो आग लगा दी। मैं ध्यान रे मो मगन हो, जद मारे माथे आग रा वे खीरा पड़न ढूका जणो मैं जागो, मारा कपड़ा जल गया और अब मने बड़ी प्यास भी लागी और मारो शरीर जले, मने कई आसरो दो। मनोहर कह्यो, राजकुमारी रे हामे थे जको बोलिया हो, इण वास्ते मैं तो को पानी थोने पाऊं कोनी, क्योंकि मनोहर किरतकुणी भी हो, कंजूस भी हो और लोगों रो हमेशा बुरो ही चाहतो। महात्मा आगे गया उण रामू कुम्हार रे उठे और जान कह्यो, रामू, महात्मा उणी नगरी में तो रेवता, बोरो सदैव आवागमन हो। कह्यो, रामू, मने पानी पीणो है और मारो शरीर पूरो जल रियो है। तो रामू जठे जको माटी एक कुंड रे मो गाळोड़ी और महात्मा ने कह्यो, महात्मा, आप इण माटी रे मो कूद जाओ, मैं पानी तो पसे ही पा देऊं, आपरे कमू कम ओ शरीर तो ठंडो हो सके, मारे कने बीजी दवाई कई है कोनी। आज पहला री टाइम रे मो बूढ़िया कोई टाबर वगैरह जल जातो या बूढ़ो ठाडो कोई हाथ बळ जातो, पग बळ जातो, तो माथे मेट लगावता, मेट कहूँ ठंडी वे। तो वो कुम्हार रामू बर्तन बणावतो, वा मिट्टी मेट वे जेड़ी ही और गाळोड़ी जको महात्मा ने उण कुंड रे मोय जको बैणा दिया और महात्मा रो शरीर ठाडो होयो, महात्मा ने पानी पायो, एन महात्मा बाहर निकलने उण रामू ने कह्यो, हे रामू, थने बहुत बहुत धन्यवाद है। आज एक महात्मा री आत्मा मूं जले ही और उण आत्मा ने ठंडी करी, थारो भगवान भलो करी। जा, थारा है जको दिन अब आप जणो एक बढ़िया दिन आवण वाला है, अच्छा दिन आई और थू थारे भगवान री माला फेर, हमेशा यूं ही लोगों रो थू भलो करतो रहीजे। आ बात के और महात्मा उण रामू रे घरों आप जेड़ा ई वस्त्र हा जका दिया, ले परान उठूं जंगल रे मो गया परा। अब रामू तो पहला ज्यों भलाई करतो ज्यों ही भलाई आपरे करे ज हो। और उण मनोहर देख्यो रे राजकुमारी ने भलो बुरो उण आदमी, उण संत कह्यो और उण संत ने इणे जको घरे आसरो दियो, राजकुमारी ने कहन रामू ने जको आप दोनों सजा दिराऊं। राजकुमारी उठूं रवाने हुई, सीधी आपरे दरबार रे मो जावे और दरबार रे मो जावे उण समय रे मो आपे जको फूंकारो खादो ही हो, आपरे पलंग रे माथे राजकुमारी बैठा ही हा। उण टाइम रे मो आप दोनों शरीर रे मो जलन होण ढूकी, मो काळजो बळण ढूको। और राजकुमारी हाय तोबा, हाय तोबा करे। राजा आया, कई वैद्य ने बुलाया, राजकुमारी रे कई दवाई वगैरह लाई, लेकिन आप जण एक भी दवाई राजकुमारी रे लागू नी हुई। सखी सहेलियों ने कह्यो, राजकुमारी रे आखिर होयो कई और आ बीमारी कठूं हुरू हुई? जणो वो सखी सहेलियों राजा ने बात बताई, हे महाराज, राजकुमारी री और तो बात मैं नी कह सकूं, लेकिन अब राजकुमारी री वास्ते मने आ बात कहवणी पड़ी। जंगल रे मो महात्मा री एक कुटिया ही और उण कुटिया रे मो राजकुमारी मने आग लगावण कह्यो और मैं आग लगा दी। मैं मना घणो कियो, पर राजकुमारी जिद करी, इण वास्ते मैं उण कुटिया रे मो आग लगाई और उणी ज कुटिया रे मो एक महात्मा तपस्या करता। महात्मा रा कपड़ा जळ गया। महात्मा राजकुमारी ने कह्यो कि मारी कुटिया रे मो आग क्यों लगाई? और राजकुमारी महात्मा ने कह्यो कि मैं कुटिया जगह मकान बणा लेऊं, लेकिन महात्मा ने आ बात स्वीकार कोई नी और महात्मा श्राप दे दियो कि थारी आत्मा, म्हारी आत्मा जलाई है तो थारी आत्मा जलती रही। और इतनी बात हुणी, राजा कह्यो हमें राजकुमारी रे इलाज यूं तो लागे नी, उण महात्मा ने ढूंढूं। अब महात्मा ने घणा ही ढूंढिया लेकिन मिलिया आपने। तो जकी सोरियों राजकुमारी रे हाथे ही बोने कह्यो आप सैनिकों रे हाथे जाओ। और महात्मा ने ओळखो किया हा महात्मा, क्योंकि जंगल रे मों तो कई ऋषि मुनि तपस्या करता, कई उठे जको तपस्वी माला फेरता। और बे सैनिक महात्मा ने जोड़ने वास्ते क्या घूमतो घूमतो 4-5 दिनों बाद रे मों एक महात्मा ने तपस्या करता बैठा देख्या और उण लड़कियों सैनिकों ने कह्यो, ए ज महात्मा। महात्मा रे आगे हाथ जोड़ने सैनिकों कह्यो, हे महात्मा, राजा आपने बुलाया है, आप है जको राजा रे दरबार में हालो। महात्मा कह्यो, राजा मने क्यों बुलायो और मैं म्हारी माला फेरूं और राजा रे दरबार में क्यों हालूं? मने कईं स्वार्थ थोड़ी है, मने राजा कनूं कईं नी सहीजे, मैं राजा रे दरबार में बिल्कुल ही हालूं कोनी। इयों परो कहन महात्मा तो आपरे ध्यान में मगन होया। सैनिक जान राजा ने बात करी और राजा ने कह्यो, महाराज, मैं महात्मा ने ओळख लिया और महात्मा उठे माला फेरे, मैं हालण रो कह्यो, लेकिन वे हाल्या कोनी। कह्यो, म्हारे कोई काम है कोनी, राजा रो काम वे तो खुद म्हारे कने बेन आवे। आ बात महात्मा करी। राजा कह्यो, म्हारे तो काम है ही। राजा अळबोणे पगे उण घोड़े रे माथे सवार होन, आप जाणो 4 बीघा पहला घोड़े ने साइड में छोड़ और मुंडे रे मों दोते तरणो दे, गले रे मों पोतिये रो आंटो दे और जको हाथ रे मों डाब ले, एन सीधा जको महात्मा रे कने गया। हाथ जोड़ पगे पड़्या, हे महात्मा, मैं आपरे कने काम आयो हूँ और म्हारी एक पुत्री वा नादान है, नासमझ है, छोटी बालिका है, आपरो अपमान कर दियो, उण हामू मैं आपने क्षमा मांगूं और आप उणरो जको श्राप पासो लो। जणो महात्मा कह्यो, हे राजन, म्हारो अपमान ही को कियो नी, उण म्हारी जिंदगी हूँ खिलवाड़ कियो, इण वास्ते ओ श्राप तो उणने जायज हो। जणो राजा हाथ जोड़न के, हे महात्मा, म्हारी पुत्री रे वास्ते नी तो थे म्हारे वास्ते दया देखो। मैं आज दिन तक नगरी रे मों कई मिनख रो, कदे ही कोई मिनख रो बुरो नी कीनो, होयो तो म्हारे हूँ भलो कियो, लेकिन बुरो मैं किणो ही नी कियो। हमेशा दीन दुखियों री सेवा कीनी, साधु महात्मा री सेवा करी। और आज है जको म्हारो कहणो आप नी मानो तो म्हारो कहणो कुण मानी? और म्हारे वास्ते तो भगवान हो आप, एन आज म्हारो कहणो मानो। म्हारी बेटी घरे मों बीमार है, जणो म्हारो तो मन ही लागे कोनी घरे। उण समय मों महात्मा कह्यो, हे राजन, आपरी बेटी तो म्हारो बहुत बड़ो अनादर कियो, उपहास कियो, इण वास्ते मैं क्षमा नहीं कर सकूं, लेकिन आपरे इण शुभ कामां रे वास्ते मैं आपरी बेटी ने क्षमा करूं। जाओ, आपरे गांव रे मों आपरे ही जैड़ो कोई दयालु मिनख वे और उणरे हाथ रो कोई घड़ो या मटको बणावड़ो वे और आठ पौर उण मटके रे मों पाणी राखोड़ो वे और वो पाणी आपरे राजकुमारी ने कोई पिला दे तो आपरे राजकुमारी ठीक हो जावे। और उणरे उपलक्ष्य रे मों राजकुमारी ठीक होणे रे बाद रे मों उण आदमी ने आप एक तो मकान और मुंडे रे मोंगी धन संपत्ति दे दीजो। आ बात करी, राजा कह्यो, हे महाराज, ओ काम तो मैं जाते पोण कर लेऊं। राजा, आपरी नगरी रे मों तो कुम्हारों री बस्ती, 100-100 घरां हैंग मटका बणावता और उण कुम्हारों रे हाथे हाथे वो एक मनोरो वो भी मटका बणावतो। अब राजा सबां ने भेळा किया कि भाई मटका बणावो जका हैंग अठे आओ और जको सबां दयालु है और हमेशा लोगों रो भलो करे और हमेशा मन रे मों लोगों रे प्रति सद्भावना वे, लोगों रे प्रति प्रेम है और उणने घड़ियोड़ो मटको वे और आठ पौर उण मटके रे मों पाणी राखोड़ो वे, वो लान है जको म्हारे राजकुमारी ने पाणी पावो और राजकुमारी ठीक हो जावे। तो गांव रे मों वे सब कुम्हार भेळा होन कह्यो, भाई रामू दयालु तो आपणे मों तो कोई दीखे कोनी, इण वास्ते रामू ने को जको राजकुमारी ने पाणी पावे आपरे मटके में, एन राजकुमारी ठीक हो जावे। अड़ने मनोहर ने भी सब पतो हो कि रामू बहुत बड़ो दयालु है। रामू जान राजकुमारी ने पाणी पायो, राजकुमारी ठीक हो जाई, तो वो घर रामू ने मिली और मुंडे रे मोंगी धन संपत्ति रामू ने मिली। आपे तो यूं ही बैठा रहो, आप एक स्कीम करो। अब कपटी वो ही नी, वो हमेशा मन रे मों कपट हीज पाळी। कपटी कबू नहीं सुधरे, सौ साधु के संग, अरे मूंज भिगोवो गंग में वा रे तंग री तंग। कपटू भले हजार हादों रो हाथ करा दियो वे तो वो आपरो कपट छोड़े कोनी। वो कहे नी कि हल्दी जल्दी ना तजे, खटरस तजे ना आप। अरे असली तो अवगुण तजे ने, हल्दी रो रंग लागे तो वो जल्दी नी उतरे। और आम रा अमसोला वे, केरी रा अमसोला वे, वे भले 10 साल लेवो तो उणे में खटास नी जावे। तो उणी प्रकार असली आदमी वे जको हमेशा अवगुण तजे, पण नकली आदमी वे नी, वो कदी है जको अवगुण तजे कोनी। वो हमेशा ऐन समय रे मो आ अवगुण होई जके धके, ना कि उणा सदगुण नी देखे, गुण नी देखे, अवगुण होई जके ना कि धके, फलाणो तो एड़ो आदमी है। और रात रे समय रे मो मनोहर गयो, आपरो एक घड़ो लियो, ले जा परो एन उणे जको रामू रे आंगणे जा, रामू रे जिता घड़ा बणायोड़ा हा नी, उण सब घड़ों ने फोड़ दिया, एक घड़ो राख्यो और आपरो घड़ो उठे मेल दियो, रामू रे बणायोड़ो घड़ो लेन आपरे घरे आयो। सुबह दिन उगेन वो है जको रामू, जणरा पूरा घड़ा फूटोड़ा, विचार देख्यो एक घड़ो तो पड़्यो है, पर वो ही मनोहर राख दियो उठे। और वो घड़ो लेन गयो, राजकुमारी ने पाणी पायो, पर राजकुमारी ठीक हुई कोनी। जणा राजा कह्यो, आप बस्ती रा पूरा लोग आओ, कौटा कुम्हार रामू तो आप जणो दयालु नी हो सके, पण भले ही तो कोई न कोई तो दयालु होई। सब कुम्हार री बस्ती में एक एक आदमी आप आपरो घड़ो लेन गयो, आठ पौर पाणी राखन, सब राजकुमारी ने एक एक घूंट पाणी पावे, पण राजकुमारी ठीक नी हुई। लास्ट रे में उण मनोहर कह्यो, मारे हूँ बत्तो अण नगरी रे में कोई दयालु है कोनी, मैं सब हूँ बड़ो दयालु हूँ, और आठ पौर पाणी राखोड़ो मैं पाणी पाऊँ, राजकुमारी ठीक हो जाई। जणो उण रामू आपरे जको रवाने होगी, उणे ठा हो अपणे तो दया राखिए तो कटी न कटी खोट री है, कटी न कटी अपणी गलती री है, इण वास्ते अपणे जको पाणी पाए राजकुमारी ठीक नी हुई। कोई बात नी, भले ईश्वर हूँ प्रार्थना करो और अच्छो काम करो। और मनोहर उण घड़े रे में पाणी पावती राजकुमारी ठीक हुई। राजकुमारी राजा ने कह्यो, महाराज, अब मने आराम मिल्यो। तो राजा रे तो भाई एक शर्त ही, एक तो घर देणो ने एक मुंडे रे मांगियो धन संपत्ति देणी। मनोहर ने कह्यो, एक तो घर दूं तने बणान और मुंडे हूँ मांगे जकी संपत्ति दे दूं। मनोहर मौको आवड़ो, जिंदगी में कदी काम हकरा तो किया कोनी, कमाई धंधो तो कदी कियो कोनी, रात रा 12 बजे होतो, दिन रा 12 बजे उठतो, हमेशा आळस में जिंदगी बिताई। और अब मौको मिलोड़ो वो सूके क्यों? इण वास्ते मनोहर है जको आप मांगीजे जितो धन मांग लियो। राजा धन दे दियो, मनोहर आपरे घरे गयो। अब 2-4 दिन तो राजकुमारी ठीक री और 2-4 दिन पासो राजकुमारी वो हागे ही रोग हुरू हो गयो। और राजकुमारी हाय तोबा, हाय तोबा, हाय तोबा करे। राजा कहे, होयो कांई? और अब पासो हागे रोग होयो, माँ तुम्हारे केवड़ो ही जे, और उण मनोहर ने कहो जको आठ पौर पाणी राखन वो मटकी रो पाणी पावे जको ठीक हो जावे। राजा उण मनोहर रे घरे जान मनोहर ने कहे, मनोहर, राजकुमारी पासी बीमार पड़ गई, राजकुमारी री तबीयत बराबर ठीक हुई कोनी, आप यूं करो आठ पौर पाणी राखन भले पिलाओ। तो वो आप जाणो मनोहर आठ पौर पाणी राखियो, पाछो राजकुमारी ने पाणी पिलावण वास्ते गयो, लेकिन अब की बार राजकुमारी ठीक हुई कोनी। राजकुमारी ठीक नी हुई जणो मनोहर ने कह्यो, मनोहर, पहल के तो राजकुमारी ठीक होगी और हमके ठीक हुई नी, क्यों, कऊँ कारण? अब मनोहर री मन रे मो तो हैंग जाणे के आपे तो घड़े री सोरी करी, घड़ो तो रामू रे घड़ियोड़ो। पण कह्यो, महाराज, मने तो इण बात रो पतो है कोनी। मनोहर देख्यो, आपणे घर बार मिल गयो, धन संपत्ति मिल गई, हमें कांई चाहिए? राजा सीधा महात्मा कने जान कह्यो, हे महात्मा, राजकुमारी एकरूं तो ठीक हुई, पर राजकुमारी तो पासी बीमार पड़ गई, हागे ही रोग वे गयो। जणो महात्मा तो आप जाणो बहुत बड़ा तपस्वी हा और अंतर ध्यान लगान जोन कह्यो, राजन, मैं थने कह्यो जको काम कियो कोनी। मैं थने कह्यो जके आदमी रे बणावड़ो घड़ो वे, उण घड़े रो पाणी पावो न अगर राजकुमारी ठीक हो जावे, तो उण आदमी ने मुंडे रे मांगियो धन संपत्ति देणी न घर बणान देणो। कह्यो महाराज, वो तो दियो, पर दियो पण थे गलत आदमी ने दियो। के मनोहर पाणी पायो न मनोहर ने दियो, के मनोहर घड़ो, मनोहर तो गांव रे में हैंगों मोड़े मोड़ो मिनख है। और आप जाओ एक बार रामू ने को वो एक अच्छो घड़ो बणावे और उण घड़े रे मों आठ पौर पाणी राख राजकुमारी ने पावे, राजकुमारी ठीक हो जाई। तो राजा फेर जा रामू ने कह्यो, रामू आपरे घड़े में पाणी पायो, उण समय रे मों राजकुमारी ठीक हो गई। और उण मनोहर ने बुलान राजा है जको 10 कोरड़ा मोरा में ठोकन मनोहर ने कह्यो, कीकर भाई, घड़ो किणो? के घड़ो महाराज रामू रो। अब गिर मो तो बेगा ही होकरे। और हाथ जोड़न कह्यो, महाराज, मारो मती न घड़ो रामू रो, न मैं देख्यो भाई मौको आवड़ो, सूकूं क्यों, राजा मने धन संपत्ति दे, घर दे, इण वास्ते है जको मैं सोने सोने घड़ा रामू रा फोड़ दिया, अन मारो घड़ो एक उठे मेल दियो, रामू रो घड़ो लान मैं पाणी पायो। अब राजा कोरड़ा ठोकण ढूका उण समय रे मो रामू विष में पड़्यो कि ओई मार दावा गरीब है, मारो मती इने, और अण गलती कर दी तो कोई बात नहीं, इने माफ कर दो। और राजा कह्यो, ओ घर है जको इणो दे रामू ने, और थार धन संपत्ति पासी दे दे, और थने जेल में बंद करो। जेल ने मो बंद करन ढूका जणो राजा रे पगे पड़्यो रामू, कह्यो जेड़ो भी है जेड़ो मारो पाड़ोसी है, इने थे छोड़ दो। अन गलती कर दी, भले गलती करे तो हमके थे सजा दे दीजो, अबके तो मारे कहणे थे अने छोड़ दो। राजा रामू रा मोर थापोड़ धन्यवाद दिया, रामू, जदे ही तो थारे हाथ रो पाणी पीणे हूं मिनख ठीक हो जावे। थारे मो इती तो दया है, इण सदैव थारो बुरो कियो, लेकिन आज इणे मो आफत पड़ी तो थे इण मिनख रो हमेशा भलो सयो। धन्यवाद है रामू। अब है जको धन संपत्ति भले सहीजे तो ले जाजे, ओ थारो घर, एन थू थारे अठे मटका बणा, थारा जिता मटका हाथ रा बणावड़ा पूरा पूरा अण राज दरबार में आणा चाहिए। और राज दरबार में जको भी बर्तन जरूरत हुए, वो बर्तन रामू थने अठे पुगावणो। और आज हूं थाने जकी भी चीज जरूरत हुए, वा चीज अठूं थू थारे निसंकोच हो मांगन ले जाजे। राजा उण कुम्हार ने आपरे दरबार रे मो एक अच्छो स्थान दियो और उण नगरी रे मो एक अच्छो दर्जो दियो कि एणो दयावान आप जणो ऐसी दया राखो, बा लोग आपरो दर्शन कर ले नी तो ही उणो जीव होरो हो जावे। और महात्मा कह्यो भी है कि गुण रो हीण होवे जग माई, उण से जग नहीं धीजे। अरे गुण सागर धारण कर ले, पसे दर्शकियों दुख सीजे। गुण सोर मिनख वे, पेट बायरो मिनख वे, उणरा दर्शन कर दियो वे नी, तो आप जणो तेवड़ो कोम को वे नी। पर जिण मोनके रा गुण धारण कर लिया, मोनके रा लक्षण धारण कर लिया, तो उणरा आप जणो कदी दर्शन परा करो, तो भूख प्यास नेड़ी को रे नी, तेवड़ियोड़ो कोम परो वे और हमेशा जीवन रे मो सुख ही सुख रह जावे। तो दोस्तों, वो मनोहर चावतो के मैं बिना मेहनती धनवान हो जाऊं और बिना मेहनती मैं मातवरी हो जाऊं और सब रे ऊपर पानी फेर दूं, लेकिन मेहनत रे बिना कुछ नहीं होणो है। तो दोस्तों, इण बात रे मो सीख ही आपणे आ ईज मिले कि मेहनत रो फल हमेशा मीठो होया करे। लोगों हमेशा मिलजुल रहणो, पाड़ोसी रे हाथे हमेशा बैर नी बांधणो, हमेशा प्रेम रहणो चाहिए। पाड़ोसी ही परमेश्वर होया करे। क्योंकि मनोहर सदैव उण रामू रो बुरो चावतो, लेकिन जिण दिन मनोहर रे मो आफत पड़ी उण समय मो रामू मनोहर रो हमेशा अच्छो ही चायो। तो दोस्तों, आपने वीडियो अगर अच्छो लागो है तो वीडियो ने लाइक शेयर कर दीजो और पासा मिलांला अगले हफ्ते फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।